सुकमा म माओवादी के चेरला एरिया कमेटी ह जन अदालत के वीडियो जारी करिस। जन अदालत के बीच जीवन नाव के युवक के हाथ पैर खड़ा करके रखे हे। बता दन, जीवन ह 3 साल तक नक्सल संगठन से जुड़े के बाद पुलिस के आघू आत्मसमर्पण कर देहे रहिस। ओही बेरा ये ले नक्सली मन जीवन के तलाश करत रहिस। वीडियो म दिखत हे के आसपास के ग्रामीण मन ला बुला के जन अदालत लगाए गए रहिस। ग्रामीण मन से ओकर आचरण पूछे गइस। अच्छा बात ये होइस के ग्रामीण मन युवक जीवन के एको शिकायत नइ करिस अउ युवक के जान बांच गइस। राजनांदगांव के नगर निगम के सामान्य